गाम की या 15 दिन में 30वीं पंचायत सै। सबेरे गाम की ग्रांट के रुपये ले कढ़वाण खातर तैयार होऊं सूं। बैठा सरपंच बणा राख्या हूँ ज्यां तै। तैयार होए हुए नै बो कोए बांह पकड़ के आड़ै परस में ला के बैठा दे सै। जणू ई गाम के सारे लड़ाई झगड़े मेरे कारण होवै सै। बताओ आज का के मामला है? ओ! यो मामला सै। अरे ये मगरमच्छ के बच्चे कुण ल्याया आड़ै? अधिकारियां धोरै फोन कर, साइड दे, कदे पाड़ लें किसे नै। सरपंच साहब, जिस तरह आप डरो हो ना, नुए जब ये पैदा होए ना, तो इन्हें देख के हम डरी थी। अर ये मगरमच्छ के बच्चे कोन्या, ये म्हारे बच्चे सैं। थारे बच्चे सै तो इन्नै आंगनवाड़ी में छोड़ के आओ। आड़ै पंजीरी बट्टै सै चौपैड़ में, ठा ल्याए इन्नै। सरपंच साहब, सारी इसी तीसी इस डॉक्टर की हो रही है। आप आंगनबाड़ी की बात करो हो, ईब नै तो ये कॉलेज में जाण का लावा ला दें। सरपंच साहब, हमनै इंसाफ चाहिए। इस डॉक्टर नै कड़ी तै कड़ी सजा मिलणी चाहिए। जब हमनै आज या पंचायत बुलाई है। पंचायत जावै कड़ै सै, जो तमनै बुलाणी पड़ै है? कांड इतने होए हैं गाम में, सारे दिन पंचायत का खटोला ही परस में घल्या रहै सै। किस बात की सजा मिलनी चाहिए? केळै की पन्नी की गांठ की ढाळा मामले नै खोल के बताओ। मामले नै खोलण की जरूरत कोनी जी, मामला तो थारे आगै खिंडा हांडै है। इस डॉक्टर पै हमनै बाळक होण की दवाई ली थी अर मुंह मांगे रपिये दिए। भाभी, इस डॉक्टर पै दवाई ली, यो गाम के मर गया था। अरे, खड़े आड़े तै, जानता रह, तन्नै बोलण का ना बेरा। मेरा यो मतलब कोन था, इन गाम आळां पै सलाह ले ले रे, इसतै बढ़िया डॉक्टर मिल जा रे। तू चल्या जा आड़े तै, ना देही नै बता दूंगा। फेर ये बाळक हो गए रे, के दिक्कत रहगी? दिक्कत या रहगी, छोरा फौज में लागण का सपना देख्या था अर उस पै इस डॉक्टर नै पाणी फेर दिया। मैं तो किते ना रात नै तेरे ऊपर पाणी का टैंकर रोज गया। डॉक्टर, बीच में कुड़ते काढ के मतना बड़ै, बोलण के टाइम पे बोलिए। बोड़िया, गादड़ की तावळ तै बेर ना पक्या करते। इबे तो पौए मान सैं ये, बड्डे होकर लाग जांगे फौज में। थमनै ये पौआ मान लाग गए हैं, एक बार इनकै आगै बोतल टेक के देख, जे एक टोपा भी छोड़ दे तो। हमनै 17 साल हो गए बाट देखदे नै, अक ये बधेंगे, बधेंगे, ये तो बधे कोनी, इननै खाट की पांत जरूर बधा दी। इसे बात खातर तो आज हमनै पंचायत करी है। इस कमीन डॉक्टर नै रपिये तो म्हारे तै पूरे ले लिए अर म्हारे बाळक आधे रह गए। अर हरामी डॉक्टर, तू बाळक होण की दवाई दे सै अर तन्नै मेरे तै या बात बताई भी कोन्या, तन्नै आज जी तै मारूंगा। सरपंच साहब, यो मर गया तो म्हारा फैसला कुकर होगा? इसा ए छो म्हारे भी उठै है। मेरा छो थारी बात के ऊपर ना उठ रहा, मेरा छो नू उठ रहा है, यो बाळक होण की दवाई दे है, इसनै मेरे तै बताई भी कोन्या। ना तो मेरी सरपंचनी मन्नै क्यां दी छोड़ के जावै रे। सरपंच साहब, यो तो पाछै कर लियो, पहली म्हारा फैसला कर दो। घर नै जाके टूक भी खाणे हैं, लंच लेट होंदे नै म्हारी प्लेट घटण लाग जे है। मेरे ली माँ तो मन्नै सुत्ते नै ठा के ल्याई थी, आँख भी परस में आके खोली मन्नै तो। थारी माँ कती सही कहण लाग रही है। थारी आवाज तै बीज आळे कद्दू की ढाळ पाकी पड़ी सै। तमनै बाळक समझ के तो माणस मार भी खा सकै सै। बोड़िया, तम बताओ, थारे हिसाब तै के फैसला होणा चाहिए? म्हारा फैसला तो यो होणा चाहिए, जो म्हारा खर्चा लाग रहा ना, वो दुआ दो। अर इन बाळकां नै यो डॉक्टर राखैगा। डॉक्टर क्यों राखैगा? मन्नै राख के ये इसे दूसरे में देणे हैं। बाळक थारे, मन्नै राखण खातर 3 साल में चार जाम राखे हैं। इसे तो ना जाम राखे, ना तो इनकी शक्ल माँ में मिलदी अर ना बाप में। हाँ भाई डॉक्टर, ईब हो जा फारा आए ओड़े के पेट की ढाळ करड़ा। ना तो इनकी शक्ल मिलती सात पीढ़ी अलग, ना ये बधे, तन्नै इनका खरणा क्यों बिगाड़्या? सरपंच साहब, इसमें मेरी कोई गलती कोनी। मन्नै पाछले गाम में दवाई दी थी बाळक होण की, सारे 7-7 फुटे बाळक हो गए, चौकटा के नाटण लाग गए। फेर गाम आळे नू बोले, बोले, "डॉक्टर, थोड़ा साइज कम कर, साइज कम कर।" ज्यां तै मन्नै दवाई कम कर दी, पर मन्नै के बेरा था, दवाई कम करया पाछै ये बिल्लुटने पैदा हो जाएंगे। जी तो इसा करै है, इस डॉक्टर के गळे में घाल के चोटी अर इसनै फांसी दे दूं, पर के करूं, बड़ा खर्चा लेणा है। हाँ, खर्चा नै जणू अंबानी की बही में गुट्ठा ला के नै करोड़ रुपये ले रही थी। सुआ लाण तै पहले 10,000 रुपया में बात हुई थी, अर देण के टेम पै मंदर मांदरां में तै ठा के ले रही थी ना, उन सुधा 9,000 रुपये बैठे थे। ये 9,000 रुपये इसे लागे, पीछे के खर्चा ए कोनी लाग्या? 9 महीने पेट में रहे जब 20-20 हजार का तो जूस पी गए ये, अखरोट बादाम रह गए वे न्यारे। अर ये बधे कोनी, इस बात का बेरा पाटे पाछै हमनै खर्चा करणा बंद करया था। लोगां का तो एक दो दिन वीसीआर चालै है, हमनै यो होया जब महीना चलाया था। खुशी थारै होई है ना, तो खर्चा भी थम ए करोगे। और के यो सरपंच पीळिया पुचा के होगा? देख सरपंच साहब, मैं गलती में कोनी, मन्नै जो सुआ लगाया था ना, उसनै अपणा असर दिखाया है, चाहे दिखाया हो आधा। मैं गलती में जब आऊं रे, जब उसका किम्मे रिजल्ट कोनी आवै रे। रिजल्ट तो आ गया, पर नंबर तो कोनी आए। जै कम पार्ट आ जावे, तो हाट कै फार्म भर के तोड़ ते ल्याए, फेर इनका के तोड़ां? छो में ना बोलै, सुआ लुआण तै पहले के कह थी, "ले डॉक्टर साहब, यो बांझ आळा कलंक मिटवा दे, तेरै आगै हाथ जोड़ूं सूं।" इब यो हो गया तो तेरा राखण नै जी कोनी करदा। राख कै के करांगे? किमे काम के तो कोनी है, इन तै तो कुत्ते भी कोनी डरदे, अक बाळक सैं के पुंजड़ पाड़ेंगे। काम के क्या तो कोनी, किते किल्ला लाण पै गाड़ दो, खेत की भी रुखाळ हो जाएगी अर पड़ोसी डोला भी कोनी काटेंगे। ए, इतने इस डॉक्टर नै आड़ै गेर कै काट नहीं ल्यांगे ना, इतने यो राखण की हाँ कोन्या भरै। ए, जब डॉक्टर कै किमे हो गया ना, ये तो बेरा ना बधे सैं अक नहीं बधे, पर तमने जरूर बधवा दूंगा। आड़ै फैसला करण खातर कट्ठे हो रहे सां, जब लड़ाई करणी थी, बाहर करके आवे रे, थोड़ा समाणा पड़्या था। रहण दे, बेरा जिसा पंचायती है तू। आए हाँ जब का म्हारै कानी लखाण लाग रहा है, फैसला कानी तेरा ध्यान ए कोनी। इतनी देर में तो सांग खत्म हो ले, अर तेरे तै छोटा फैसला ना होया। तन्ने तो कही डॉक्टर तै कि इन बाळकां नै ले ले, म्हारा खर्चा वापस दे दे। माँ, मैं कोनी जाऊँ बाबू नै छोड़ के। वो तेरा बाप तेरे कारण तो घर छोड़ के जा रहा है। वो नू कहे के तो घर में यो रहेगा अर के मैं रहूंगा, अर तन्ने राख के करूंगी भी के? तेरा बाप कम तै कम खेती बाड़ी करके मेरा पेट तो भर देगा, अर तेरे पै डोले पै कस्सी ठा के भी ना चाल्या जावै। माँ, क्यूँ पाळे पुळे नै डॉक्टर तै देण लाग रही है? यो म्हारे पै उड़ै नरे मरीज ही कड़ दबवाया करेगा। चुप हो जा, मेरे तो किसे काम देण का सै कोनी, कम तै कम इसका तो काम में आ जाएगा। मन्नै दोनों पक्षां की बात सुण ली सै, जमा लीड ला के नै। तम मन्नै एक बात बताओ, तम अपणे जामे होड़ बाळकां नै ये डॉक्टर तै क्यां दी देणा चाहो सो? सरपंच साहब, बात इसी सै, इन पै तो वंशबेल भी ना चालै, अर वंशबेल तो जब चालेगी ना, जब इनका ब्याह हो जाएगा, अर इनका साइज की बहू टोहण खातर काम छोड़ के फित्ता लेकर म्हारे पै ना हांड्या जा। तू घबराओ ना, इनकी बहू टोहण की जिम्मेवारी मेरी सै। थारे लगाण में तै मन्नै कईयां के सुए और ला राखे सै, कोई तो छोरी जामेगी। ले बोड़िया, या समस्या डॉक्टर नै सुलझाए दी। ईब तै इन बाळकां नै राख ल्यो, सॉरी मलंगां नै। या समस्या तो हल होगी, अर जो गिरड़ी तै भारी समस्या है, उसनै क्यूकर हल करोगे? मन्नै नू बताओ, ये ओड ओड सैं अर इनका ब्याह हो गया तो बाळक कोड़ कोड़ होंगे? हमनै तो नू ध्यान दे के चालणा पड़ेगा, कदे चप्पलां नीचे ना आ जा। थम इन्नै तो ब्याह ब्याह करणा है, आगा काम तो मैं करूंगा। जुकर थारे सुए लाए थे ना, नू इनकी बहुआं के भी ला दूंगा, कट्ठे पांच ठोक दूंगा। थारा खरणा मन्नै बिगाड़ा है ना, तो सुधारूं भी मैं ए गा। ओ फद्दू डॉक्टर, तेरे सुआं के भरोसे ब्याह कोनी करांदा, शेर भी जिंदा है। चुप हो जा जंगल के राजा, रात नै पेशाब तो मैं करवा के ल्याऊं हूँ। बोड़िया, देख, डॉक्टर नै इब सारी बातां का समाधान कर दिया सै, इब तै तमने राखणे पड़ेंगे। सारी बातां का समाधान क्यूकर हो गया? खर्चा आला मामला तो इब नू ए कबड्डी कबड्डी करण लाग रहा है। डॉक्टर, फैसला तो इब हूँ हूँ करण लाग रहा सै, खर्चे आली बात और ओट ले। बात सुण सरपंच, चाहे दो लाठी मार ले, वा ओट ल्यूंगा, पर खर्चा आली बात कोनी उठै। ये तो 20 लाख खर्चा फुलवा देंगी, इनका के बोल दिया नी जबान पै फूल भी हो सै। 20 लाख तो ना, माणस मर जाए उसके भी कोनी बैठे, अर ये मन्नै जुआ राखे। रपिये ना देंता तै इन्नै राख, एक काम तो करणा ही पड़ेगा, जै फैसला करवाणा सै तै। इन्नै राख के के करूंगा? ये किमे काम के तो कोनी। इन पै सीरियस मरीजां की ग्लूकोज भी कोनी पकड़ाई जा। इन तै अच्छे तो मैं दो कुत्ते राख ल्यूंगा, भौंकी तो जांगे। अर ये लासी पींदी है, कान भी कोनी लावें, चाहे इनका धोरै माणस मरया पड़्या रहो। बोड़िया, ना तो यो इन्नै राखण की हाँ भरता, ना खर्चा देण की कहता। इब तम बताओ के करोगी? कोई बात ना, आड़ै हाँ ना भरता तो कोर्ट में भरेगा। ना ना, कोर्ट में ना जाइयो, सारे गाम की बेइज्जती हो जाएगी। जै लोगां नै बेरा पाट गया अक इस गाम में ओड ओड बाळक रह सैं, सगाई आळे आणे बंद हो जाएंगे। बात सुण लो रे सारे, यो गाम का मामला सै, इसनै गाम तै बाहर ना जाण द्यूं। ना तो इन बाळकां नै यो डॉक्टर राख कै राजी, अर ना इनकी कलयुगी माँ राखेंगी। इन बाळकां नै राखूंगा मैं। मेरै ऊँ भी औलाद कोन्या, अर ऊँ भी मन्नै मकान ऊंचा ठवाणा सै। कई जैक लागेंगे, दो तो कम पड़ेंगे। चलो।